हे, बहुत बढ़िया। अउ स्टोरी, गाना, पिक्चर मन, गाना मन कैसे? बहुत अच्छा लगिस। हाँ। सबसे बढ़िया गाना वो ए गोरी तोर पाँव के पैरी, बहुत बढ़िया गाना। अच्छा, तो वो हाँ, अच्छा लगिस हे। का चीज सबसे ज्यादा अच्छा लगिस आप मन ला? सब चीज ह, लास्ट में हीरो हर मस्त, गांव के हीरो बनिस, हर अच्छा लगिस हमन ला। हर पिक्चर देखथन हमन, हर पिक्चर। हर पिक्चर ला देखथन। हाँ। तो क्लासिक बहुत सुंदर पिक्चर बोलत हे ना, तो 5 में से कितना स्टार दिया आप मन? 5 में से 5। 5 में से 5, आप मन? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, या जीरो बनही हीरो भारती वर्मा द्वारा कृत 30 जून के छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा हॉल म आज रिलीज हो चुके हे मूवी हा, आप मन जरूर देखे ल जइहा। ये पिक्चर म आप मन ला छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी जी, साथ म भूमिका दास जी देखे ल मिलही। छत्तीसगढ़ी पहला पिक्चर हे भूमिका दास के, किशन सेन मन के पहला पिक्चर हे, किशन सेन और पूजा साहू के, और आर मास्टर के भी पहला मूवी आप मन देख सकत हैं। पिक्चर में आप मन ला अंजलि जी भी देखे ला मिलही। तो बहुत ही सुंदर छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म हे। अभी हमन देखे ला आए हवन यहाँ कोरबा के निहारिका टाकीज में। यहाँ जितना भी जनता मन देख के निकलही पिक्चर ला, ओमन से जानबो के पिक्चर ह कैसे लगिस ओमन ला, और आप मन ला रिव्यू देबो पिक्चर के। संगवारी हो, जीरो बनही हीरो मूवी खत्म हो चुके हे और पिक्चर देख के जितना भी जनता निकलत हे ओमन से जानबो कि पिक्चर कैसे लगिस। अभी जितना भी आ जाही जनता मन, आप मन ला बताबो। फिलहाल मैं बताना चाहूँ, बहुत ही बेहतरीन मूवी है। हालांकि जनता मन से जानबो, मैं अपन डिस्क्लेमर लास्ट में, हाँ, अभी जनता मन से जानबो कि ओमन ला कैसे लगिस। ते दाई मन आत हे, कैसे लगिस, ओमन से पूछबो। दाई, कैसे लगिस आप मन ला पिक्चर? विमल के चलो है। एक नंबर। एक नंबर लगिस। तो विमल ला अंदर खात खात देखे पिक्चर? नहीं, अभी कैसा पिक्चर है? अब बढ़िया, एक नंबर। बहुत बहुत धन्यवाद। एक नंबर। थोड़ा बताइए भैया, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? बढ़िया, बढ़िया सर, एकदम। स्टोरी, गाना कैसे लगिस? सब चीज बढ़िया सर, सब चीज परफेक्ट है। वो एकदम परफेक्ट। क्लासिक मूवी, मतलब पैसा वसूल। तो ये हमर भाई मन पिक्चर देख के निकलिस, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? मस्त है पिक्चर ह, अच्छा लगिस हे। का चीज सबसे ज्यादा अच्छा लगिस आप मन ला? सब चीज ह, लास्ट में हीरो हर मस्त, गांव के हीरो बनिस, हर अच्छा लगिस हमन ला। अच्छा। हाँ। तो ये गांव के जो स्टोरी ला दिखाए हे, सरपंच मन कैसे पैसा दे दे के करथे, वो सब भी मतलब बेसिक मुद्दा ला उठाए पिक्चर में, बहुत सुंदर है ना? हाँ, बहुत सुंदर। आप मन ला कैसे लगिस? बहुत बढ़िया। कितना स्टार दिया 5 में से? 5। 5 में 5। थोड़ा आप मन बताइए कैसे लगिस पिक्चर? बस खड़े होके एक साथ खड़े हो जाओ ना ग्रुप में, कोई दिक्कत नहीं। आ जाओ, आ जाओ दीदी, कोई दिक्कत नहीं दीदी। बहुत बढ़िया, हमन तो मन कुरैशी के बहुत बड़े फैन हन। अच्छा। बहुत बढ़िया पिक्चर, बहुत बढ़िया। मन कुरैशी है, एमा किशन सेन है, पूजा साहू है, भूमिका है। किरदार बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। और स्टोरी, गाना, पिक्चर मन, गाना मन कैसे? बहुत अच्छा लगिस। हाँ। सबसे बढ़िया गाना वो ए गोरी तोर पाँव के पैरी, बहुत बढ़िया गाना। अच्छा, तो वही मन कुरैशी ला देखे बर आ रहा है बेसिकली, तो वो जरूर देखिए रिव्यू ला। आप मन कुछ बोलना चाहिए मन कुरैशी भैया ला, बोल सकत है। सर, आप मन के हम बहुत बहुत बड़े फैन हन, बहुत बड़े। तो कोरबा में जैसे प्रमोशन बर आही तो आप मन आ सकत हो, हमन से मिले। बिल्कुल, बिल्कुल, जरूर आबो हमन। आप मन का कहना चाहत हो? एकर पहले वो छत्तीसगढ़ी पिक्चर देखे हो, ओमन से कैसे लगे? ओकर हर पिक्चर देखथन हमन, हर पिक्चर। हर पिक्चर ला देखे। हाँ। तो क्लासिक बहुत सुंदर पिक्चर बोलत हे ना, तो 5 में से कितना स्टार दिया आप मन? 5 में से 5। 5 में से 5, आप मन? वो तो सुपरस्टार है। हाँ, 5 में से 5। ऐसे। और जनता मन से जानबो कि ओमन ला कैसे लगिस, थोड़ा देखथन। बहुत बहुत धन्यवाद। सॉन्ग मस्त है भैया, लेकिन इसमें का जो बेडाउट पिक्चर है, लेकिन बेडाउट पिक्चर, सॉन्ग मस्त है, एक नंबर, सॉलिड सॉन्ग। क्या चीज बोले? बोला जाए तो पिक्चर, बोला जाए तो बेडाउट पिक्चर है, पूरा सॉन्ग एक नंबर। बेडाउट पिक्चर समझ नहीं आया, क्या बोले बेडाउट पिक्चर है। त संगवारी हो, हमन जीरो बनही हीरो पिक्चर ला देख के निकले हन, हम सोचे नहीं रहन कि इतना बढ़िया पिक्चर ह रही, इतना क्लासिक मूवी है, इतना बेहतरीन। जो पैसा ला खर्च करे हे एमा भारती वर्मा जी, पूरा पैसा वसूल है मूवी में। एक भी जगह कोई भी जो भी दर्शक है वह बोर नहीं होय पिक्चर में। पिक्चर में दर्शक मन ला बांधे हुए है जो निर्माता निर्देशक है भारती वर्मा जी, बहुत ही सुंदर दिखाए हुए है अपन स्टोरी ला, और स्टोरी भी बहुत अलग हटके है, नया स्टोरी कहानी में काम करे गए है। और सब जितना भी एमा कैरेक्टर है, चाहे पूजा साहू जी हो गए, किशन सेन हो गए, आर मास्टर हो गए, मन कुरैशी भी हो गए, भूमि हो गए और अंजलि जी, सबके किरदार बहुत ही तगड़ा है और पूरा पैसा वसूल है। पारिवारिक मूवी, आप मन जरूर अपन नज़दीकी सिनेमाघर में देखे ल जावा। आप मन स्क्रीन प्ले से लेकर एक्टिंग और जो लोकेशन में दिखाए गए, जो एकदम बारीकी, जो गांव में जो सरपंच मन के चुनाव भी होथे, कैसे ओमन घूस दे के चुनाव भी जीतथे, कई ठे सरपंच मन के भी, मतलब जो मेन मुद्दा है वो सब चीज़ ला दिखाए गए है कि चुनाव टाइम आथे के त नेता मन का का करे बर आतुर हो जाथे, वो सब चीज़ ला भी छोटे-छोटे बारीकी ला बहुत ध्यान दे हे भारती वर्मा जी। तो बहुत ही सुंदर मूवी है, आप मन जरूर देखे ला इहा। हमन सीजी टीवी प्रकाश की ओर से 4.5 रेटिंग देथन मूवी ला आउट ऑफ 5 स्टार में। तो बहुत सुंदर मूवी, आप मन जरूर देखे जइहा। और मन कुरैशी भैया के मैं बतात हूँ, ये पिक्चर मोला सबसे ज़्यादा अच्छा लगिस मन कुरैशी भैया के। हंस झन पगली फंस जाबे के बाद मन कुरैशी भैया के बहुत ही अच्छा पिक्चर ये मोला लगिस। तो आप मन भैया देखत हव सकते हैं, बहुत सुंदर पिक्चर है, त पूरा थम्स अप है, जरूर देखे रहिए संगवारी हो।